ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म राखे गे कार्यक्रम म छत्तीसगढ़ युवा मितान परिवहन योजना के शुरुआत करिन। ए योजना म कॉलेज म पढ़इया लइका मन ला घर ले कॉलेज आए जाए बर निःशुल्क परिवहन सुविधा मिलही। प्रदेश म महुआ के संग्रहण, मूल्य संवर्धन, प्रसंस्करण अउ उपयोग ला बढ़ावा दे बर राज्य महुआ बोर्ड के गठन करे जाही। अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, के भर्ती परीक्षा म होए अनियमितता के जांच सीबीआई ले करवाए के आग्रह करिन। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म राखे गे कार्यक्रम म छत्तीसगढ़ युवा मितान परिवहन योजना के शुरुआत करिन। ए योजना म कॉलेज म पढ़इया लइका मन ला घर ले कॉलेज आए जाए बर निःशुल्क परिवहन सुविधा मिलही। ए योजना ले कॉलेज अउ विश्वविद्यालय म पढ़इया 1 लाख ले जादा विद्यार्थी मन ला फायदा होही। ए योजना म करीबन 110 करोड़ रुपया के आर्थिक खर्चा के भार आही। एमा ले आधा भार राज्य शासन डहार ले अउ आधा खर्चा बस संचालक मन डहार ले छूट के तौर म वहन करे जाही। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किहिन कि दूर दराज ले अवइया गरीब अउ मध्यम वर्गीय परिवार के विद्यार्थी मन ला जादा परेशानी के सामना करना पड़थे। ए योजना के लाभ उठाए बर विद्यार्थी मन ह वेबसाइट म कॉलेज अउ रूट के संग बस पास बर आवेदन कर सकत हें। स्वीकृत छात्र मन ह लॉगिन करके क्यूआर कोड वाले अपन बस पास ला डाउनलोड करके ओखर प्रिंट आउट अपन पास सुरक्षित रख सकत हें। बस कंडक्टर डहार ले पास के जांच करके विद्यार्थी मन ला घर ले कॉलेज अउ कॉलेज ले घर ले जाए जाही। प्रदेश म कोदो अउ कुटकी के समर्थन मूल्य म बढ़ोतरी करे गे हे। चालू खरीफ सीजन बर कोदो के समर्थन मूल्य 3000 रुपया ले बढ़ा के 3200 रुपया अउ कुटकी के समर्थन मूल्य 3100 रुपया ले बढ़ा के 3350 रुपया प्रति कुंटल करे गे हे। ए घोषणा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली रईपुर म राखे गे गोधन न्याय योजना के राशि वितरण कार्यक्रम म करिन। एकरे संग कृषि अउ किसान कल्याण अउ जैव प्रौद्योगिकी विभाग डहार ले चालू खरीफ सीजन म उपजे कोदो अउ कुटकी के न्यूनतम समर्थन मूल्य म बढ़ोतरी के संबंध म अधिसूचना घलो जारी करे गे हे। उहें, केंद्र सरकार डहार ले घोषित न्यूनतम समर्थन मूल्य 3846 रुपया प्रति कुंटल के अनुसार रागी फसल के उपार्जन करे जाही। कोदो, कुटकी अउ रागी के उपार्जन छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ डहार ले करे जाही। प्रदेश म महुआ के संग्रहण, मूल्य संवर्धन, प्रसंस्करण अउ उपयोग ला बढ़ावा दे बर राज्य महुआ बोर्ड के गठन करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म राखे गे मंत्रिपरिषद के बैठका म ये फैसला ले गीस। मंत्रिपरिषद ह छत्तीसगढ़ स्टेट पावर कंपनी म 1 जनवरी 2004 या ओखर बाद नियुक्त अधिकारी कर्मचारी मन बर नवा अंशदान पेंशन योजना के जगह म पुराना पेंशन योजना ला बहाल करे के प्रस्ताव ला घलोक मंजूरी दीस। एखर ले स्टेट पावर कंपनी के करीबन 10,000 अधिकारी कर्मचारी मन ला फायदा मिलही। बैठका म छत्तीसगढ़ माल अउ सेवा कर संशोधन अध्यादेश के प्रारूप के अनुमोदन करे गीस। एखर अलावा महासमुंद जिला के ग्राम पंचायत भोरिंग ला नगर पंचायत, अंबागढ़ चौकी ला नगर पालिका अउ नवागढ़ ला नगर पालिका परिषद बनाए जाए बर निर्धारित मापदंड म छूट दे जाए के घलोक फैसला ले गीस। उहें, स्वास्थ्य विभाग के हड़ताली अधिकारी कर्मचारी मन ऊपर एस्मा कानून के तहत बर्खास्तगी संबंधी कार्यवाही ला शून्य घोषित करे के प्रस्ताव ला घलोक मंजूरी दे गीस। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, के भर्ती परीक्षा म होए अनियमितता के जांच सीबीआई ले करवाए के आग्रह करिन हे। डॉक्टर सिंह ह प्रधानमंत्री ला भेजे गे चिट्ठी म पीएससी परीक्षा ले जुड़े दस्तावेज घलोक भेजिन हे। ओमन चिट्ठी म केहे हें कि पीएससी के परीक्षा म हर बछर बड़ संख्या म प्रतिभागी मन शामिल होथे, फेर ए परीक्षा म अनियमितता बरते ले प्रदेश के युवा मन म बहुत निराशा अउ आक्रोश हे। डॉक्टर सिंह ह बतइन कि भाजपा विधायक ननकी राम कंवर ह ए मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म याचिका दायर करिन हे, जेला मंजूर करत न्यायालय ह राज्य सेवा परीक्षा 2022 म चुने गे 18 झन अभ्यर्थी मन के नियुक्ति म रोक लगाए बर किहिन हे, जेमा ले पांच झन अभ्यर्थी मन के नियुक्ति होगे हवय अउ 13 झन के नियुक्ति म रोक लगे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह कथित शराब घोटाला मामला म कारोबारी अनवर ढेबर, त्रिलोक सिंह ढिल्लन, नितेश पुरोहित अउ आबकारी विभाग के विशेष सचिव एपी त्रिपाठी के जमानत याचिका ला खारिज कर दे हे। कोर्ट ह काली दुनों पक्ष के दलील सुने के बाद जमानत याचिका ला खारिज कर दिस। कुछ महीना पहिली ये सब्बो आरोपी मन ला प्रवर्तन निदेशालय, ईडी ह गिरफ्तार करे रिहिस। ईडी के आधिकारिक जानकारी के अनुसार अनवर ढेबर, एपी त्रिपाठी अउ अनिल टुटेजा ले करीबन 121 करोड़ 87 लाख रुपया के अचल संपत्ति अटैच करे गे हे। केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री अन्नपूर्णा देवी यादव ह किहिन कि छत्तीसगढ़ म भारतीय जनता पार्टी के शासनकाल म होए विकास काम अउ केंद्र के एनडीए सरकार के गरीब अउ किसान हितैषी फैसला ला जन-जन तक पहुंचाए के जरूरत हे। आज कांकेर म राखे गे कार्यक्रम म सुश्री यादव ह आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार के वादाखिलाफी ले आम जनता त्रस्त हो गे हे। कांग्रेस ह राज्य म विकास के कोनो काम घलो नइ करे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर के अंबेडकर चौक म डॉक्टर भीमराव अंबेडकर के नवा प्रतिमा लगाए बर भूमि पूजन करिन। ये मौका म ओमन किहिन कि अंबेडकर जी के ये मूर्ति ह बहुत पुराना अउ खंडित हो गे हे, तेखर बर एखर जगह म नवा मूर्ति लगाए जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि बाबा साहेब जउन रस्ता दिखाइन हे, उही रद्दा म चल के हमन देश ला आगू ले जा सकत हन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुरूग जिला के पाटन म राखे गे कार्यक्रम म करीबन 55.5 करोड़ रुपया के लागत के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। कार्यक्रम म ओमन ह चार झन निवेशक मन ला चेक घलोक दिन। एखर पहिली मुख्यमंत्री ह पाटन के आत्मानंद चौक म ब्रह्मलीन स्वामी आत्मानंद के मूर्ति म श्रद्धांजलि अर्पित करिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली जिला अउ सत्र न्यायालय कबीरधाम के निरीक्षण करिन। निरीक्षण के दौरान मुख्य न्यायाधीश ह अधिवक्ता मन ले भेंट करके उंखर समस्या सुनिन। अधिवक्ता मन ह पार्किंग के समस्या बतइन, जेमा कलेक्टर ह भरोसा देवइन कि जल्दीच पार्किंग बर जमीन के डिमार्केशन कराए जाही। मुख्य न्यायाधीश ह न्यायिक अधिकारी मन के प्रकरण के जानकारी लीन अउ ओमन ला जरूरी निर्देश दीन। बीजापुर जिला म बीते 29 सितंबर के अगवा करे गे बस्तर फाइटर के जवान शंकर कुड़िया ला माओवादी मन ह छोड़ दे हें। ए जवान ला आदिवासी समाज के प्रतिनिधि मन के आगू सशर्त रिहा करे गे हे। आदिवासी समाज, परिजन अउ बीजापुर पुलिस अधीक्षक ह वीडियो जारी करके जवान के रिहाई बर अपील करे रिहिन। सुनइया मन ल बता दन, काली इतवार के हल्बी अउ गोंडी म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए बखत के अंक म बलरामपुर जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म राखे गे कार्यक्रम म छत्तीसगढ़ युवा मितान परिवहन योजना के शुरुआत करिन। ए योजना म कॉलेज म पढ़इया लइका मन ल घर ले कॉलेज आए जाए बर निःशुल्क परिवहन सुविधा मिलही। प्रदेश म महुआ के संग्रहण, मूल्य संवर्धन, प्रसंस्करण अउ उपयोग ला बढ़ावा दे बर राज्य महुआ बोर्ड के गठन करे जाही। अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी के भर्ती परीक्षा म होए अनियमितता के जांच सीबीआई ले करवाए के आग्रह करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।